खींचा जानी ताकिया का पीछा रउए ले जाई है हमरो बैठा चीज बाटे खींचा जानी ताकिया का पीछा रउए ले जाई है हमारो बैठा कोनो शौक बता देख ली जांच के अरे हम होई दीवाना गली काच के अरे आ जइहे 5 के चल जइहे नाच के अरे आ जइहे 5 के चल जइहे नाच के कुछ भी बोलते हो। अभी आप सुन रहे हैं चेरा खेरा खगड़िया से अभय देहाती एंटरटेनमेंट की शानदार प्रस्तुति। आशा में दासा बिगड़ले रुआ बनी हमारे स्टाइल ये रानी ऐसे न नजर करे जा पता